सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 26 जनवरी है। समूले देश मनौतक 77वां गणतंत्र दिवस के पर्व। कर्तव्य पथ पर आज भारत देखौतक दुनिया के अपन ताकत। 5 आदमी के पद्म विभूषण, 13 के पद्म भूषण आउ 113 आदमी के पद्म श्री पुरस्कार के घोषणा कैल गेल। कितने गुमनाम चेहरा इमे हथ शामिल। जनता दल के कार्यकारी अध्यक्ष बने के बाद तेजस्वी यादव कहलन, बैलेट पेपर से चुनाव लेल छेड़ल जाए देशव्यापी अभियान। उन्हें प्रशांत किशोर अब गांव-गांव घूम के हार के हिसाब लेतन। विश्व मगही परिषद आयोजित कैलक अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 360। एकरा में देशभक्ति के रंग मगहियन के संग मनौलक। गंगोत्री धाम में अब गैर हिंदू के प्रवेश पर रोक रहत। जानल मानल पत्रकार मौटली न रहलन। आयतुल्लाह खुमैनी बंकर में शिफ्ट हो गलन। उनकर बेटा मसूद खेमनी अब संभालत उनकर गद्दी। बांग्लादेश में हिंदू युवक चंचल चंद्र भौमिक के पेट्रोल छीट के जिंदा जरा देवल गए। व्हाट्सएप निजी मैसेज के भी अब पढ़ ले। अमेरिकी धमकी के बाद क्यूबा कर रहा है सैनिक अभ्यास। रोम में 2400 पुरान इलाका भेटाइल है। गया जी जंक्शन पर पुरुषोत्तम एक्सप्रेस से 7 लाख के गांजा पुलिस कैलक जब्त। बौद्ध महोत्सव में भिक्षुक सभे लगौलन अपमान के आरोप। नगर निगम करावल देवघाट भी रबर डैम के सफाई। लुटुआ जंगल से 5 किलो प्रेशर आईईडी बम बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के तीसरा टी20 मैच में हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। अभिषेक शर्मा 67 रन, तब सूर्य कुमार यादव 57 रन के ताबड़तोड़ पारी खेलन। बहिष्कार के डर से पाकिस्तान आखिरकार टी20 टीम के घोषणा कर दिलक। तैयारी पूरा न होवे के चलते सऊदी कैलक 2029 में एशियाई शीतकालीन खेल के स्थगित। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।